मैया के नु देन बा। हमनी के तो स्वार्थ बा, रात रात भर जाड़ा पाला में घूमतन जा, तो हमनी के 2 पैसा कमाए के स्वार्थ बा कि भाई मेहरा रोज जाड़ा पाला में छोड़ लेबे कि जाता रहो तो 2 पैसा लेके आई बोल। अशोक चाचा गलती नहीं, बाकी रउआ सब कहे जागत नहीं, रउआ सब एक खातिर जागत नहीं कि 2 जिला से 2 गो ब्याह सैल बड़े लोग रुपया पैसा मान प्रतिष्ठा से भर देवे के बा कि जहां जास लो नाम ले सो तहे दिल से स्वागत अभिनंदन करब। अनते बरा व्यास जी कहा है लेके हमनी के बानी जाना ना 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 ई व्यास जी कहा तनी जा हमारा अभियंता भैया पुरस्कार देनी है, बड़ उपलब्धि बा। व्यास जी उतने से कहा तनी जा जहां जा तनी जा जैसन परोज बा सोच चाचा वो अनुसार कथा प्रसंग को 2 गो गा दे तनी जा। हां उतने से व्यास जी कहा तनी जा। अनते बरा व्यास की स्थिति देखे देखी चमचमात स्कॉर्पियो बोलेरो गेट खोली ना खोली खूब बढ़िया दारू के बोतल चिखना गिलास नचनिया धन रे व्यास यह स्थिति रह गई। हे माई वो आंखें भी है तो हमनी के जोड़ा नहीं थे देखो जोरदार तनी म्यूजिक बाजे बाबा। गुरुदेव महाराज पुराने चौर पंथ आवेला, हम अपना सोझा के बात बताओ तनी। पहले कितना श्रद्धा रहे परोज में, स्कूल से चाट के व्यवस्था होके द्वार खरहर से बाहर आओ चाचा वो बड़ा पतल रहे, पुरैन के पात रहे, केरा के पतई न तो महुआ के पतई के पतल बिनात रहे, भरुका में पानी चले। बड़ी श्रद्धा से लोग हाथ जोड़ के कहे कि चली हमारा द्वार पर भोजन कर ली, तब वो लोग कहे कि तनी रुक जाए हमरा वार्ड सदस्य विनोद जी क्या लेबे दी, मुखिया जी क्या लेबे दी, मास्टर साहब क्या लेबे दी, तब 5 भाई बैठ के संग ये खाए। ये बार उतना इंतजार होता है, ये बार तो गोले गो मेज लग जाता, 5 भाई खाता लो, 5 जन देहिए पर चढ़ल बालो संगतिया ना हवा उठिया तो कुर्सी हमरे के दी लास्ट तो तब लगता है मालिक केहू के यहाँ जाके 500 रुपया न्योता लिखवा देता नहीं जा हाथों में जब पतालवा लेके लाइन लगा के खाए के पड़ता ना तो बुझाता कि बलिया स्टेशन पर 6 बजे हम भीख मांगे खड़ा हो वो करे के बफर सिस्टम कहल जाता है। अरे महाराज पहले खाए वाला बैठ के खात रहे हैं, आ खियावे वाला घूम घूम के खियावत रहे हैं, अब खाही वाला दौड़ दौड़ के खाता रहे लुटिया लुटिया खियावे वाला तो हाथ में कछू ले लेबो का लेबो पनीर पतल लेबो लिट्टी खाती हो कोना पर चल जा। हां शर्मा जी आई है जकेला लड़ा के सब्जी में खाई। पहले चाचा लोग के धोती में खोज लग जात रहल तो चट्टी चौराहा पर ना हितई न तईना घर से निकले में ला जाई लो कि लोग देखी तो कही कि काकवा फाटले धोती पहन के घूमत। हां बुझाते के कर लइकवा मेहनत में सही बात बा सही। आए बारे चाचा फटल के दाम हो गई, ए बार जींस भाई लोग हमार पहनता नौका लोग ओकर जींस के स्थिति देखी बुझाता कि 4-5 गो पागल कुकुर ओकरा के नोच चोथ के बर्बाद ओकर दाम बा 2 जगह फटब तो 2000, 4 जगह फटब तो 4000, 10 जगह फटब तो 10000 के ऊपर बेचाता। बाकी का करो जय संदेश वैसन भेष हई बंधन वो हमने के चटक मटक क के कहां गावत कि तनी रो सबके निक लाग जा न त बंधन लोग सुनता है बड़ा। प्रथम जगह बाजे हमारा बंदना के कोनो समय सीमा ने के बनल मार साहब न तो हमने के पूजा में जाता नहीं जा। अगला साल एगो दशहरा में नहीं नवरंगा गावत रहनी जा, ओ जब कमेटी के लोग कहल कि देहाती जी हम ही पूछनी कि दुर्गा जी के पूजा में आइल बन जा कहीं से तो महिषासुर वध हम गा दी, तो कहले कि देहाती जी रहुआ के हम सैड सॉन्ग गावे खातिर बोलले बन 4 गो निमन सैड सॉन्ग गाई हमनी के कमेटी में बानी जब 25 गो नौजवान महिषासुर के का करे के सुबेरे हमनी के देख ले कौन ठीक है भाई इस संसार सुख के सागर हो फिर भी हमने के में दुख होता केहू ऐसा आदमी ने खेजे बिना दवाई के जियत होखे केहू के गैस बात केहू के शुगर बा केहू के हार्ट ब्लड प्रेशर बा
माथा खराब केहू व्यक्ति नहीं थे जे बिना दवाई के जियत होखे बोले बा आ केहू ऐसन आदमी नहीं थे जेकरा घर में डॉक्टर ना लागत होखे आखिर का है एकर कारण का बा काबा हम कहनी है कि नेह जब लाग जाई तो दुख सब भाग जाई केकरा से केकरा से ओ परम पिता परमेश्वर दुनिया के मालिक अखिल ब्रह्मांड परमेश्वर से नेह नाता जब लगा ले हम तो ये संसार का दुख हनुमान जी के का कहल गई राम रसायन तुम्हारे पासा सदा रघु रघुपति के दासा तो रसायन का हो रसायन एक केमिकल है ये है रसायन से ही सब दवा के निर्माण होला आ ऊ रसायन सब रसायन के एगो रसायन हो जौना में सब रोग के दवा हो वो कौन चीज तो भगवान के नाम भजन अब तू कहत रह सुबह बाबू की जे कितनो माई के भजन गाइलो कि आन्हर से खबर ना होइलो ये बेसुरा में कमी बा बुझा के तो कहां बैठा आवाज सुर में सुगा भाई सुर में आव तू का बाड़ा गोर बाड़ा करिया बाड़ा अनहर बाड़ा लंगड़ बाड़ा जौन ही बाड़ा बाबू अपना खाती बाड़ा ई हलुक वाला काम हमने के ना हमारा आन्हर बकरी का दूध ले आओ बकरी के देखो छोड़ी खत्म माने इंटरटेन करे खातिर हां चले आ गई तनी को ताली होखे के ताली अब ललवे बजाई देखो केहू के आनंदित करे खातिर केहू के अपमान क के तू आनंदित केहू के न कर सक ना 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 तो कहियो ना होई अपमानित जनक शब्द को कह के केहू के आनंदित नहीं कर सकत ना जी तारा प्रमाण हानि के केस हो सकत अभी हम चाहे तो केस कर सकते दमलवा एगो ले ली होने बा तनी ताली तालिया तालिया जाओ बेंच वाला भाई बहुत बहुत धन्यवाद हां हमें क्या ली पैसा यदि केहू अगर केहू के अपमान करता तो मास्टर साहब नियम के अनुसार ओकरा प्रमाण हानि के केस हो सकता हां तारो का विचार बा कहीं का कहता नहीं मनहानि केस होके अच्छा तब ठीक बा परिवहन निगम सरकारी कंट्रैक्टर हमरा मनोज भैया